भाभी, दोनों भाई। के हो गया? देवर, मेरी तो सवेरे की सोली आँख फड़कण लाग रही सै, थम नू भाजे आए, के बात होगी? के हो गया इसा? दोनों उल्लू की ढाल देखां एक दूसरे कानी। फूको के मारा मुंह माथा, के बात होगी? भाभी, वो दोनों भाइयां का एक्सीडेंट हो गया और वो इब इस दुनिया में कोन रहे। के कहण लाग रहा देवर? भाभी, भाभी। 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 भाभी, भाभी, किमे तो बोलो, होश में आओ। चालना पड़ेगा भैणी, पोस्टमार्टम भी होगा भाई का। खड़ी हो, पाणी लाऊं के? भाभी उठे ना, भाभी। हनुमान, जै हमने नू बेरा होता अक सच्चाई बताण तै इनका यो हाल हो जाएगा, तो इन्हें झूठ बोल के ले चालां ए। मन्ने तो नू चिंता हो रही है, जै इन दोनों भाणां का किमे हो गया, तो इन बाळकां का के हाल है? अरे कुंडू, किमे बात कोनी, बेहोश हो रही हैं, होश में आ जाएंगी। इन दोनों भाणां की किस्मत देख, आज कट्ठी विधवा होगी। भाभी। किसी के हाथ ना आएगी ये लड़की, कोई पंगा करवाएगी ये लड़की। के रास्ता रोक दिया? कॉलेज में जाऊं थी। कॉलेज में जाती बेबे, फिर ये पहराण के है? के कमी इस पहराण में? कमी नहीं, इसमें खूबी भी के है? लत्ते हों तन ढकण खातर। रात तो तेरा घोड़ा दिखे है, मैं तेरा भाई हूँ, पूरा मेरा धर्म नुए का है, मैं तन्ने समझाऊं, मेरा गुस्सा ना ठावे। मेरा सागी भाई कोनी, मौसी का छोरा है, अपनी हद में रह। घरां चाल तू, जै जांदी मार नहीं बताऊं तो। तू तो कॉलेज में के जाण लागी? एक गाड़ी जबान लिकड़ी तेरे। जा ने तू, तेरे पे जो हो वो कर लिए। मौसी, ए माँ। अरे के बात सै, क्यों घर अधर ठा रख्या तन्नै? के हो गया? तेरे नाती की माँ पहले छूट कोन दे राखी, और वो उसका नाजायज फायदा ठावै है। अरे उसने इसा के कर दिया जो तू उस पे इतनी खार खा रहा है? के बात भाई, वो छोरी ने के ठा रख्या तेरा, जो इतनी बहस बांधे राखै उसके गेल? माँ, तै तेरी जगह ठीक सै, क्यों तेरा दिल साफ सै। फिर मेरी मौसी का के करूं मैं? वो छोरी ने धमकावै कोनी। वो आड़ती के कपड़े पहरै, अच्छा लगे है? शर्म लिहाज भी कोई चीज होंदी होगी। बात सुन, अपनी हद में रह। वा के खावेगी, के पहरेगी, कित जागी, इसका फैसला मैं करूंगी। तू कौन सै फैसला करण आला? आए, न्यू बोलण लाग रही, जमा ए शर्म कोनी आंदी के तने? इसकी भी तो किमे लागदी होगी। भाण सै इसकी, जब ए नाटै है ओड कपड़े पहरण तै। अर बेबे, भूंडा लागे ना कहंदा, तो नाट जाएंगी मैं तो मेरे बेटे ने, टाल कर देगा। 30 साल हो गए कट्ठे रहंदा ने, आज तक ही कोनी कही इसने कि मन्ने किमे गलत लाग्या है, जब ए कहंदा होगा, क्यों भाण भाइयां के मन पाड़े सै। रहण दे, काम कर ले तेरा, ना कह्या कर इसने किमे भी, हो ले भीतर ने। देख, दोनों माँ बेटा कुकर वो करण लाग रहे मेरे गेल्या, कति सिर पर चढ़ जाओ मेरे। थारी सुणूं तो इसा मतलब नू कोन्या कि सारी हर किमे सुणाओगे। ए बेबे, किमे ना कहंदे, काम कर ले तेरा, जा। सारी कहेगी और नू कह मैं किमे कोनी कहंदी। क्यों उफण रही सै? उफण रही सै। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से 10 मिनट होगी, हर एक नजर लखाण लाग रहे सो। के बात है, बात बताओ ने। कोमल रे, यो दिल बेईमान हो रहा सै। थोड़ा सा अदब में रहा करो, मैं एक विधवा हूँ, या बात मत भूलो। आपके मेरे रिश्ते में एक दायरा है। प्यार की कोई सीमा, कोई दायरा थोड़ी होया करे। और मेरा प्यार तो समुद्र की ढाल गहरा, पर्वत की ढाल ऊंचा सै। जज्बातां की नाव न रोक, आजकल तो किमे घणा खुला आण लाग्या घर में। प्यार करया तो डरणा क्यां ती सै, चाहे कोमल हो, चाहे पिंकी। आपां तो खुले सांड हां, नुए चल्या करां। तन्ने इस बात का अच्छी तरियां बेरा है कि मन्ने इन्हीं बातां पर गुस्सा आवे सै। सिर्फ मेरा नाम लिया कर, ना कि पिंकी का। अरे सब ठीक सै, क्यों नाराज हो? तेरे चेहरे पर गुस्सा अच्छा ना लगता। सच्ची? अच्छा, काम बता, के कहती? काम तो यो था, छोरी की फीस भरनी थी। फीस तो भर दूंगा, के दिक्कत सै? पर एक बात बता, परसों जब मैंने फोन करया, तन्ने फोन भी ना ठाया। तन्ने ही बेरा सै, मैं फोन क्यां तै कोन ठांदी, पूरे भरे पूरे कुणबे में रहूं मैं। तन्ने भी इसी ढाल बेरा है, जब ती तेरे ते एक बार बात नहीं हो लेती, मन्ने नींद ना आती। जब तो किसे दूसरी का नाम अपनी जबान पे है। चल झूठा। इस दिल पे लिखा दिया नाम तेरा, किसी और का नाम लिखा नहीं सकता। रहने दे। कोना, तेरे ते कितना प्यार करूँ सूं। पाणी तो घणा मारणा आवै तन्ने। इब चला जा, पिंकी आण आली सै। सांझ नै मिलेगी ना? ना। कोमल, आज तन्ने एक बात बताऊं। रामायण में लक्ष्मण ने एक रेखा खींची थी, अपणा समाज खातर वो बहुत बड़ा संदेश था, क्योंकि जब बेटी पैदा होवै है ना, तो 20 साल तक उसके माँ बाप संभाले हैं, फेर उसका ब्याह हो जा है, फेर उसका पति संभाले है, अर जब वा बूढ़ी हो जा, तो उसके बालक संभाले हैं। थोड़ी कही अर घणी समझ जाइए, तेरी इसे में भलाई सै। मैं समझ गई जो तू मन्ने समझाणा चाहवै है, पर आपां दोनों एक विधवा हां, आपां ने किसे के सहारे की जरूरत सै। सहारा मान मर्यादा, इज्जत तै बड़ा ना होया करै। अर जो तू ये रुपये लेण लाग रही ना, यो तरीका तेरा गलत सै। भगवान सरेआम कहण लाग रहा है कि कर्म कर, फल मैं अपणा आप दूंगा, अपणी 10 नहुआं की कमाई तै काम चालेगा। पिंकी, तू बड्डी सै मेरे तै, पर जो तू यो ज्ञान देण लाग रही है ना, इस ज्ञान तै मेरा घर कोनी चालै। अर इब घणे दिन हो गए सै, शायद तेरे मेरे विचार मिलै कोनी। तू कहणा के चाहवै है, साफ साफ बता दे नै। साफ साफ बात इसी सै, आपां न्यारे हो जावांगे ना, उतना बढ़िया रहोगा। कोमल, जब घर में कोई बड्डा आदमी हो ना, अर वो उसने शिक्षा दे दे, तो वो बुरा लाग्या ही करै। इब तो तू न्यारी होएगी बेबे, तेरी हकीकत का बेरा जो लाग गया। इसा है, मन्ने ना समझावै, मैं के करूँ सूं अर के नी। मैं मेरे खातर बहुत बढ़िया करूँ सूं, जो तेरे खातर गलत है। न्यू कर, देवर हनुमान ने बुला ले अर अलग हो जावांगे। भाई रे। क्या हो गया? बस लिकड़ गई, मन्ने कॉलेज में छोड़ आ ना, लेट हूँ मैं। क्यों मानूं मैं तेरी बात? मन्ने तेरे ते उस दिन कही थी, अक शॉर्ट कपड़े ना पहरै, तन्ने मेरी मानी थी, जाई पैदल चली जा। कौन लागूं मैं तेरा? भाई, उस दिन तो छोह छोह में लिकड़ गई थी, माँ ने रोटी कोनी बनाई थी अर वो छोह तेरे पे उतर गया। आज के बाद ना पहरूंगी, इब छोड़ आ। चल, दिमाग खराब करना ही। बताओ भाभी, क्या खातर बुलाए हाँ? क्यों पंचायत करी आ? देवर, म्हारी दोनों बाहणां की इब निभदी कोन्या, हमने अलग कर द्यो। आए मौसी, यो पंचायत कर लिया, अर न्यारे होण लाग रहे हो, के बात सै? मन्ने नहीं बताओगा कोई? बेटा पवन, तू चुपे रह, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। कई बात इसी हो है जो समझी जा हैं, बताई ना जा। अपणी भलाई इसे में है कि आपां न्यारे हो जावां। भाभी, हम समझ गए, अर मेरे तो खूब समझ में आगी। न्यारे हो के गाम बस रहे सैं, इसमें कोई बुराई की बात कोन्या। आच्छे में तो आच्छा, अर भूंडे में तो भूंडा, दोनों बाहणां आपस में बांट ल्यो। के बोलण लाग रहे चाचा, जमा ए शर्म कोनी आंदी के? चाची तो दोनों विधवा, बालक इनके ब्याहे कोनी गए, अर तू न्यू कह है, बहुत अच्छी बात। तू इनने न्यारा होण की बात कह है। डट जा भाई डिम्पल। भाभी, थारा यो आखिरी फैसला है के? हाँ देवर, म्हारा आखिरी फैसला है यो। तो सुथरी ढाल न्यारी हो जाओ। न्यू कहा करें, कलह काल का बासा, न्यारी दुनिया हो है। अर मैं तो न्यूए चाहूँ था, कट्ठे रहो थम। मेरी तो या सोच सै कोनी, अगली ना मानती तो कर दे न्यारी। कोई बात कोनी, हो जाओ आराम तै न्यारे। न्यारे होके ठीक रहंदे होगे भाभी? ठीक ए सां देवर, तन्ने बेरा सै, तेरा भाई तो छोड़ के चल्या गया, बड्डी रहगी मैं इस घर में, मेरी मरा री है, किसे ने के मैं कह द्यां जब मरगी, अर ना कह द्यूं जब मरगी। ऊँ गलती ठा री है, बोझ मर रही है, जो कुछ होणा सै ना, वो होगा। बेटा, तन्ने कोनी बेरा इब जिम्मेवारियां का। इस जिम्मेदारी तै पैंडा छुटवा द्यूं तेरा, उन्हां रिश्ता करवा द्यूं। ओ देवर, या भी किमे कहण की बात सै? तन्ने तो मेरे मन की बात छीन ली। करवा दे ना रिश्ता, मेरा तो काम कोनी बणदा घर का। छोरी अनाथ सै, माँ बाप सै नी, पहले बता द्यूं हूँ। मन्ने थारे विचार ठीक लागे, क्यों तम भगतणी हो, इस सहारे छोरी का भी गुजारा सुथरा हो जाएगा। ठीक। के बात है, बोल्या कोनी छोरा? देवर, तन्ने बेरा है, बालक सै, शर्मा गया होगा। कड़ै बैठे माँ बापां के बीच में रिश्त्यां के बारे में। बताओ फिर। मैं तो न्यू कहूँ, यो रिश्ता करवा दे। गरीब घर की बेटी बेशक हो, मैं तो अपणी लत्ते भी आप पहरा ल्याऊंगी। ना, छोरी जमा संस्कारी, इतना भी उलाहना नहीं आया होगा थमने। इसी ए चाहिए हमने। अरे मैसेज का तो तन्ने रिप्लाई भी ना दिया कदे। आज इसी के इमरजेंसी होगी जो तू फोन पर फोन करण लाग रही है? कुछ इस कदर हुआ मोहब्बत का इकरार हमें गालिब, जमाना कहने लगा कि लड़का पागल हो गया। तन्ने बेरा है, तेरे प्यार के चक्कर में आधी दुनिया दुश्मन हो ली मेरी। उन दुश्मनां का मुंह बंद करण खातर न्यारी हुई हूँ मैं, ताकि तेरे अर मेरे बीच में कोई पाबंदी लगाण आला ना हो। यो जो तन्ने फैसला लिया न्यारे होण का, बहुत बढ़िया लिया है। इब खुले खावांगे, ना कोई रोकेगा अर ना कोई टोकेगा। वा बात तो सारी ठीक सै, पर इब मन्ने थोड़ी थोड़ी चिंता रहण लागी। चिंता? क्यां की चिंता? रीना बराबर की होगी है और उसके हाथ पीले भी करने हैं। तो मैं करवा दूंगा उसका ब्याह। तन्ने मैं संभालण लग रहा, तो तेरी सारी चिंता ने मैं ही संभालूंगा, और कोई पड़ोसी थोड़ी आओगा। इस बात का तो मन्ने पूरा विश्वास है कि आप मेरी सारी चिंता ने संभाल लोगे। अरे साथ दिया है, अरे हमेशा देता रहूंगा। हेलो, कित खोगी मैडम? किते ना यार, एक बात बताऊं तन्ने? बता। मेरे पे ना एक बहुत बड़ी मिस्टेक होगी। के मिस्टेक होगी? जब तू मन्ने पसंद करया करता, जब मन्ने तेरे ते रिप्लाई ना दिया किसे बात का, कदे कोई बात ए ना करी तेरे ते, आज मन्ने फील होया है कि मैं भी तेरे ते प्यार करूँ। या तो बहुत बढ़िया बात है, तन्ने एहसास तो होया मेरा। तू कितना बढ़िया है यार, पूरा कॉलेज में टॉपर है तू, पढ़ाई में भी होशियार है और वैसे भी बढ़िया है। मैं तो तन्ने घणे दिन का फॉलो करण लग रहा था, फिर तन्ने कदे ध्यान ही ना दिया मेरे कानी। पर इसे बात की तो कोई गलती होगी मेरे पे। कोई ना, ये सुधार ले इस गलती ने। एक बात पूछूं? बता। कदे मन्ने छोड़ के तो नहीं चला जाओगा? पागल है के? बेरा देख, तन्ने बेरा ना आजकल किसा माहौल है, एक लड़की है दूसरी भी हो जावे, तीसरी भी। ये चीज मन्ने पसंद कोना। देख, मेरे गेल है तो मेरे गेल रहिए, लॉयल रहिए, बस मैं या कहना चाहूँ। यार, या उम्मीद मैं राखूं तेरे ते? देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन यार, मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी। थम लुगाई फेरे ल्यो ना, जित तो मुंह उघाड़ा, आड़ै के ढको हो। फेरे मुंह उघाड़े न्यू होया करे, क्योंकि वीडियो बने है, और अब घूंघट मन्ने न्यू कर रख्या है, या एक रस्म सै मुंह दिखाई, जो आपने इब नेग देणा पड़ेगा मेरे ताई। मुंह दिखाई तो मैं तन्ने दूंगा, मेरा भरोसा, मेरा विश्वास, मेरा प्यार, जो पीसे के तराजू में कोनी तोल्या जा सकता। ब्याह तै पहले तो मैं न्यू सोचूं थी, बेरा ना आप किसे पाओगे, के विचार होंगे आपके, लेकिन अब इन बातां तै बेरा पाट रहा है कि आपके विचार तो बहुत बढ़िया हैं। चलो जी, आपने मेरे विचार बढ़िया लागे, बहुत अच्छी बात। इब आपां गृहस्थी जीवन में प्रवेश करण लाग रहे हैं, जो बहुत कठिन डगर है। मैं गलती ते भी जै किमे तन्ने कह दूं, तो मेरी बात का बुरा ना मानिए। एक दूसरे के साथ की बहुत ज्यादा जरूरत हो है। अब मेरी मान, ये घूंघट खोल ले, क्यों गर्मी मरा है। आप बिल्कुल चिंता मत करो जी, आपका सुख दुख में मैं आपके साथ खड़ी हूँ। हाँ, मेरी माँ का मन इसा है, माँ भक्ति भाव वाली है, शुद्धि राखिए। जिस घर में शुद्धिकरण होगा ना, मतलब साफ सफाई होगी, उड़े भगवान वास करया करे। ठीक है जी। और उसके बात का कदे बुरा ना मानिए। चाचा। हाँ। तेरे अच्छे काम कोनी है। अरे मन्ने के कर दिया बेटा? तू म्हारे घर ना जाया कर, और खास कर मेरी मौसी के। समझ गया मैं, तू के कहणा चाहो है। धन फूकां हां अर तमाशा देखां हां, तन्ने तो ऐतराज भी ना होणा चाहिए। ये तो न्यारे हो रहे हो, न्यारा घर, न्यारा बारणा। न्यारे तो हम रोळा मेटण के मारे हो रहे हां, आत्मा तै थोड़ी हो रहे हां। अर वा तो मानदी कोनी। फिर तू तो समझ, इज्जत तो म्हारी एक ए है। देख बेटा पवन, आदमी एक भेड़िया होया करे, अर लुगाई मांस का लोथड़ा, जिसका कोई हाल ही ना होता, उसने कोई ना कोई तो खावेगा। जै कोई रोकणा सै, तो अपणे आली ने रोको, वो नाट जाएगी, तो मैं टाल मार दूंगा तेरे घर ने आण की। चाचा, ये उड़ै ते तीर ना ले, बुढ़ापा में जवानी दिखाण लाग रहा है। पुलिस में रिपोर्ट दे दी ना, उड़ै पट्टे भी लागेंगे और तेरे बरग्यां का इलाज हो सै। मैं आराम तै समझाऊं हूँ, मान जा। पुलिस रिपोर्ट की धमकी मन्ने दे के? हाँ। जा कर ले, छूट सै तेरी खुली, मेरा कुछ ना बिगाड़ सकता। अरे इन पल्लियां में जितनी तूड़ी सै, उस तै फालतू केस लाग लिए तेरे यार पे जवानी में। क्या हाल है? के कहती तू? लक्ष्मण रेखा। देख, मैं वो लक्ष्मण रेखा भी कूद गई और किसे का सहारा भी है, बहुत खुश भी हूँ। और आज या स्कूटी भी है और घर नै छेजा भी लाग रहा है, और हो सक्या तो एक गाड़ी भी ले लूं। और तू आज भी लोगां के खेतां में दाणे बाहरदी हांडै सै, दिहाड़ी मजदूरी करै सै। के काम आए तेरे संस्कार, वे भक्ति भावना? मेरी मानै तो किसे का सहारा ले ले, मौज करेगी। कोमल, आज भी तन्नै मैं समझाऊं हूँ, किसनै देख्या सुरग भरतरी आपां मरे बिना? क्यूकर आ जा सबर आदमी के पेटा भरे बिना? एक दिन भगवान न्याय करेगा अर फेर तेरे धोरै पछतावे के सिवाय कुछ भी नहीं रहेगा। याद करेगी पिंकी नै, अक ठीक कह थी। समझ जा मेरी बेबे इब्बी भी। पिंकी रे, एक बात तो तन्नै देखी होगी, पूरी फिल्म में गुंडा पूरे कच्चे काटै है, लास्ट में आके एक्टर उसनै बेशक पीट जावै, कोई फर्क नहीं पड़ता। नुए भगवान का है, पूरी जिंदगी बीतने के बाद में किम्मे होए जाओ, कोई टेंशन कोन्या। वो ए काम मेरा है, कच्चे काटणे, भगवान जी बाद में आके पुंजड़ पाड़ लियो। आगे नै हो ले। आए माँ, ना तन्नै रोटी खाई, ना तन्नै चाह पी, के हो रहा तेरा? टेंशन में हो री है? बेटा, मेरै किसे नै ताना ऐसा मार दिया कि मैं तमनै कुछ बता ना सकती। तू मन्नै बता, म्हारै ती ज्ञान दिया करै, अर पूजा पाठ करै, अच्छे संस्कार दिया करै, आज खुद टेंशन में हो री है। के बात होगी माँ, बताओ तो सही। कुछ नहीं कह सकती मैं किसे नै भी। जो बात है वो मेरे मन में ही रखना चाहूँ मैं। पूरे मुंह करे, मेरा भगवान है तू, पूजूं हूँ मैं तन्नै। मेरा बाप मन्नै छोटा सा छोड़ के मरया था, जिस राह मैं तन्नै चलाया हूँ ना, मैं उन्ने राह पर चाल्या हूँ। आज तू रोवै है, मेरे हंस रोवै माँ। तू मन्नै बता तो, किसनै के कही है? बेटा, जिस दिल में दर्द हो ना, उसकी आंख्यां में आंसू झलक के आया करैं। मैं नहीं चाहती, मैं नहीं चाहती कि मेरे बताण तै थारै तकलीफ होवै। माँ, आंख्यां तै जो मोती पड़न लाग रहे हैं, इन्हें रोक ले। इस बेटा पै देखे कोन्या जांदे। बेटा, जो तन्नै आज ये बात कही है ना कि माँ, तन्नै जिस राह पर चलाया हूँ ना मैं, उसे रास्ता पर चाल्या हूँ। एक माँ की आत्मा नै ठंडक पड़गी कि मेरा बेटा कामयाब है और मेरे चलाए रास्ते पर चाल्या है, आपके बाप का नाम रोशन करा है। बस तो माँ, न्यू कर, मेरी तू सागर के चाय बना के ल्या। जा माँ खातर। रो ना माँ, चुप हो जा। रीना। हाँ माँ। कौन है बेटा यो? पिछाण्या कोनी। माँ, यो तेरा जमाई सै। पहलां तो तन्नै फुर्सत ना थी, फेर मेरे पेपर चाल गए तो टाइम ही ना लाग्या बताण का। आज फुर्सत थी तो मैं ली आई इसनै सीधी घरां। बेटा, इसमें तो कोई दिक्कत कोन्या, तन्नै पसंद सै तो मन्नै पसंद सै। कौन सा गाम है बेटा आपका? मेरा तो कोई कोन जी, आसमान नै घेर दिया अर धरती नै ओढ़ लिया। अर इब तो मैं रीना का हूँ अर रीना मेरी है। के बात माँ, पसंद ना आया के? ना ना बेटा, पसंद तो आ गया। फिर ईब कित रह्या करो बेटा आप? मैं तो हॉस्टल में रह रूं जी। अच्छा, हॉस्टल छोड़, आड़ै रह ले। रीना का अर तेरा ब्याह कर देवां सां। देख ऊपरां नै कितनी बड़ी कोठी सै, इसमें सिर्फ मैं अर या रहां सां, तीसरा तू रह लिए। कोठी का मन्नै के करणा जी, मन्नै तो रीना गेल रहणा है, या मन्नै कित्ते राख ले, उड़ै रह जाऊंगा मैं तो। बस तो फिर रीना तो आड़ै ही रहेगी अर गेल्यां आपनै रहणा पड़ेगा। रह जाऊंगा जी। माए, ए माँ। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था। के? वो केपी के 5 किल्ले मिले हैं, ले लूंगा आधे नै। बेटा, तू ये लोगां के खुड पाड़न का चक्कर में पड़ रहा, किते फार्म फुर्म भर दे। मैं सरकारी नौकरी की बाट देखूं हूँ, अर तू उल्टा ए खेतां में बड़ै है। एक बेटा के फर्ज हो है कि माँ दुखी हो तो उसकी परेशानी बटुआवै। तै लोगां दिहाड़ी मजदूरी करै अर मैं भर्ती देखदा हांडूं। मैं भी खुड पाड़ूंगा, तेरा हाथ बटवाऊंगा इस गृहस्थी जीवन में। ठीक सै बेटा, तू के मानै सै, पर मेरी एक बात तो मान ले। के? वारी सवेरे स्टेडियम में चल्या जाया करै, एक माँ के सपने तो पूरे कर दे। माँ, या नाटक आळा सौदा कोनी, खेती भी कर ल्यूं, स्टेडियम में चल्या जाऊं, फेर मैं नौकरी लाग जाऊं, या रियल जिंदगी है। अपन खुड पाड़ने हैं, ये दो तीन डांगर हैं, अपना पेट भर जाए। बस, अर तेरी सिखावड़ी बात सै, अक बेटा भक्ति करया कर, भक्ति तै आगे किमे भी कोनी। वो तो ठीक सै बेटा। मैं न्यू कहूँ था, तू ग्यारस की बरती थी, फलिहार ले लिया के? ना, कड़ै, इब जोत बत्ती ना करी है। तो जोत बत्ती कर ले, मैं ल्या दूँ फलिहार इतने, हैं? ठीक सै बेटा। हाँ, कर ले तो। के काम था? क्यों बुलाई थी? अरे यार, दिखती कोना के भटकती आत्मा, इसकी तृष्णा मिटवा दे। इसकी तृष्णा? अरे वा नहीं सै कुणे पै बहू, जिसके गाम में चर्चे चाल रहे सै, छोरे कै पसंद सै वा, अर वा भी लेन देन लाग रही सै, करवा देगा टाका सेट। देख, नाचण लागी तो शर्म क्यां की, मैं भी कती ओपन हो रही सूं। 5000 लागेंगे। भाभी, 5 के चाहे 10,000 रुपये ले लिए, लेकिन एक बार उसतै भेंट करवा दे। मैं उसनै कसूता दिल तै पसंद करूँ हूँ। अच्छा। हाँ। फूटे मन वाला लड्डू, म्हारे गैल रहेगा तो जिसे लेगा, पाछू आंगली घी में और सर कढ़ाई में। जिसे लेण खातर कुंडू तेरे तै बात करी थी। क्यों, मन्नै तेरा जिसका के चाल रहा है, सारा बेरा है। अरे म्हारा सारे गाम नै बेरा सै, म्हारा कोई फर्क ना पड़ता। एक तो इसतै फाइनल बात कर ले, करवा देगी कि ना। बेटा, दीवा तो लगा दिया, इब आरती शुरू कर। सीख जाओ सारे काम करणे, मैं कितने एक दिन करूंगी? ओम जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट पल में दूर हरे, स्वामी पल में दूर करे। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैधी के, हरि कीर्तन वो गाए जाते यो मैल गात में। और यो पाणी सूरज नै दियाइए बेटा। ठीक सै, बढ़िया। और छिड़काव कर दे सारा कर। चल, टेक ले माथा। जय हो मेरे। माँ, इसनै भी आशीर्वाद दे दे। ठीक सै, ले बेटी। भगवान सुख शांति रखै थामनै। ले, ले तो। तन्नै भी दे दियो। ये लोटा दे दिया। जा। सूरज नै दिया बेटी। स्याणा। हाँ। अलमारी में 50,000 रुपये धरे थे, सिरसम बेचे जब के, थमने लिए के? मन्नै दिए थे 50,000 रुपये बाबू ते, मैं तेरी ताई पिंकी कै दे के आऊंगा, जरूरत है उनकै। मेरा तो पायां तळा की धरती निकळ गई, पाए कोन्या जद। बाकी थमने एक बात कहूँ, बुरा ना मानियो। बुरा के मानूं था, सही बात होगी तो बता। बाबू किमी घणा नहीं जाण लाग गया उनके, सारा गाम में बात उठ रही है या। स्याणा, मन्ने तो अच्छा लाग्या कोनी, बाकी थम देख ल्यो। या बात तो तू सही कह है, पर मैं बाबू नै किमे कह दी ना, एकला की हिम्मत कोनी मेरी, साथ दे दिए, जकरा मैं कर ल्यूंगा। थम चिंता क्यों कर रहे हो? एक बार तिल्ली फेंक दियो, आग तो फिर मैं आप पे लगा दूंगी। बस तो, मन्ने तेरा साथ चाहिए, वरना मैं दुआऊंगा लुगाई, और कड़े चक्कर काटदा हांडै। अपना घर हो तो वाए बस है, खुआण ला रहा हूँ ती, नू देखदा कोनी तेरा भी बालक सर है, ये दिन रात लागी रहा खेत में, पर रुपये उड़े उड़ाण ला रहा है। कर ले काम, ये कट्टे बांध दूं। बांध दिए होंगे, बंधवाऊं। नू क्यों बैठी है तू रुसी? तन्ने तो खुश होणा चाहिए, तो ब्याह भी हो गया अपणा। ब्याह हो गया, बस यो ही काम था। दिमाग खराब करण लाग रहा। कित जा रहा, कितनी देर होगी मन्ने उरे बैठी ने। ओहो, इस बात तै रूस रही है तू? अरे माँ गेल बाजार में चल्या गया था। बाजार तो काल भी जा सके था, पर ना, आज जाणा जरूरी था। बेरा ना इसा के जरूरी काम आ गया था। माँ की नहीं मानूं। तन्नू बेरा आज कौन सा दिन है? अपनी सुहाग रात आज। पर ना, तन्ने कोई फर्क ना पड़े इन चीजां तै, बार बार हांडणा। अरे तेरे खातर गिफ्ट ल्याणा जरूरी था। अच्छा, गिफ्ट ल्याणा था, बता फिर के लेके आया है? मन्ने बेरा कुछ ना लेके आया होगा तू। अरे यार, इतना गुस्सा ना करया कर, गिफ्ट माँ ए धोरै धरया है। गुस्सा भी ना करूँ के इब? गिफ्ट लाया वो माँ के धोरै धर दिया। फिर माँ कुछ भी कहनी है। यार बस मेरा दिमाग खराब ना करे, मैं और खराब ना करना चाहती हूँ दिन। हाँ भाई, मेरे कानी करड़े करड़े देखण ला रे, इसा मैंने के कर दिया? बाबू रहण दे, समझ जा, क्यों बुढ़ापा मगर करण ला रहा है? गाम में क्यों लोग साई करवावा है तू? किते बैठण जोगा छोड़ा कोनी छोड़ा है? भाई पहेली ना बुझावे, बात सवा बता दे। अरे मेरा कसूर के है? रोटी ना देणी हो तो नाट जाओ। बाबू, मन्ने कहंदी आणी शर्म आवे है, क्योंकि मैं सूं थारे छोरे की बहू। ताई पिंकी हर के घरां ना जाया करो, सारा गाम में जिक्रा चाल रहा है। जै आज के बाद उनके घरां गए तो अच्छी बात कोन्या होवेगी। आए, तेरी जबान पे कीड़े कोन पड़े? ए शर्म आणी चाहिए तन्ने। वा भगतणी लुगाई सै, और उस पर और लांछन लाओ तू। तो बाबू, गाम में के छोरे मर गए थे, उसे का रिश्ता करवाणा जरूरी था? भैंस ल्यावे तो तू, फैसले करवावे तो तू, हवन करवाणा हो तो तू, और मर गए गाम में। बाबू, एक बात बता, तन्ने बेरा ताई कोमल किसी एक है, अर पिंकी उससे की बाण है, जै तू उनके जावैगा ना, तो बदनामी तेरी भी होगी। अरे बालको सुनो, रामायण में रावण हर तीन भाई थे, रावण, कुंभकर्ण और एक विभीषण भी था। पिंकी तो वा सै जो भगवान ने मानना है। एक बेल के कई फल लाग्या करें, कोई मीठा कोई खारा। अरे पिंकी और कोमल एक के बेल के फल सैं, फिर उनके गुण अलग अलग हैं, उनके संस्कार अलग अलग हैं। अरे थमने समझना चाहिए, किसे ने मदद की जरूरत हो तो चल्या नहीं जा, गाम राम तो के बेरा के कहेगा, थम भी मेरे पर लांछन लगाओगे। बाबू, गलती होगी, हम सोचे सब बतावें हैं तो वे गलत ही हैं, पर थमने सही बता के आँख खोल दी। थमने कै साल हो गए मेरे गेली रहंदी, पंडित लक्ष्मीचंद ने कह रखी है, जो सत्संगी आदमी हो ना, वो भाण बेटी की इज्जत करया करे। आज तो कह दी थमने या बात मेरे ती, जै आज पाछे कह दी तो मैं जहर खा के मर जाऊंगा। गाम चाहे किमे कहंदा हो, माणस के घर में इज्जत होणी जरूरी है। बस तो बाबू जी, मान जा, पां पकड़ूं तेरे, गलती होगी। पां ना पकड़ो, थमने मेरा विश्वास कोनी करया, मेरे संस्कारां का यो मतलब काढ़या थमने। होगी गलती बाबू, कर दो माफ। बेटी, मन्ने तो माफ ए कर रखे हो, बाहर तो घर पाड़न के हो हैं, उन पर विश्वास ना करया करो। ये रे साथ रहे, ये रे संग के साथी। सुनो के? या तै नू ना बोल्या कर एक तो। तेरा माणस की धुन में लग रहे हो, के कदी बोले? शाणू, थमने तो मजाक भावै है, या बात सीरियस है। ओए तेरी रे, कुण मर गया? किसका जी लिकड़ गया? मरा तो कोई कोनी, वा ताई कोनी धापा, वा बतावै थी, मौसी कोमल कितनी गैर चाल रही है। मेरा तो काळजा ठह जा डेढ़ रात। तो ये छोटी बात सै के? अरे बात तो छोटी कोनी, फिर माँ ने भी समझा ली अर मन्ने भी कह ली घणी है। मतलब? मतलब के, जो नाचण लाग जा ना अर लत्ते काढ़ ले, उसका कोई इलाज कोनी। बेशरम हो री सै खूब धाप के, धाप के। थमने पहली का बेरा इस बात का? मैं तो अचंभा कर रही थी, आज ए सुण के आई हूँ। मेरी बात सुन, वा जिसी चालै है, जो भी है, उसका किमे इलाज कोनी। लेकिन माँ की देख सोच कितनी अच्छी है, तन्ने बेटी बना के राखै अर अपणे घर की कितनी चिंता करै है। या बात तो सही कहो हो। मेरे ती तो ये बात कह दी है, माँ का जिक्र ना करिए, न्यू सोचेंगे बहू देखी लागी बात करै, जिद भी चर्चा करै शांति भाव की, भगवान की। अच्छा? ठीक सै। अच्छा, कदे आज सुन लेगी झगड़ी। भाई। के? एक काम था, उरै आइए। के बात होगी? के हो गया? मैं न्यू कहूँ था। हाँ। मौसी कोमल कोनी? हाँ। वा बीमार हो रही है, जा आ नै। मरण दे नै, मैं तो को जाऊँ नै। तेरी माँ जाई भाण सै, न्यू मुँह तोड़ेगी। बेटा, माँ जाई भाण तो खरी, पर उसने बोल इसे बोल रखे हैं, मेरा छाती में धरे हैं, मैं ना जाऊँ शकल देखण उसकी। माँ, इंसान चाहे किसा ए हो, उनके कर्मां की सजा उन्हें भगवान देगा। तै तेरे फर्ज तै दूर ना हटै, तन्नै जाणा चाहिए। ठीक सै बेटा, तू कह सै तो जा आऊंगी, जी तो कोनी करदा मेरा उसके धोरै जाण नै। फिर भी जा आइए माँ, मैं तो या ए कहूँगा, घणी तकलीफ बताऊँ। रीना ए, हे बेटी, रीना ए, हे रीना। के कह रही छोटे की बुढ़ी? क्यों रीना रीना हालक पाड़न लाग रही है? दो जोटे हो गए, चैन की सांस सो लेण दिया कर हमने। बेटा, मन्ने प्यास लाग रही थी, अर एक गिलास पाणी मांगू थी। इसकी न्यारी हांडी धर दे, अर एक राख का तसला धर दे। या छुआछूत की बीमारी अपने भी लगावेगी या, मारेगी हमने भी या। देखे यो काम करना पड़ेगा, इस घर में रहने लायक तो कोनी आ। नरक बना दिया घर। आए रीना, यो तो मेरे खातर गैर था, पर तन्ने तो मेरी कोख तै जन्म ले राख्या था, और आज इस तरीके तै बोलै तू मेरे तै। मन्ने न्यू बता दे, तेरे पालन पोषण में मन्ने के कमी छोड़ी? तू छोटी सी थी जब तेरा बाप मरया। हे, मन्ने जिंदगी भर कमाया सिर्फ तेरे खातर कि तू अपणे पायां पर खड़ी हो जा, पर मन्ने इस बात का ना बेरा था तू मेरा बुढ़ापे में आके साथ छोड़ देगी। इस बात का जवाब मैं दूंगा, या के बोलेगी? मैं मुंह तै कहंदा अच्छा कोन लागूं, अर सारा गाम राम नै बेरा है तन्नै के कमाया है। अर सुण, तन्नै एक बात और बताऊंगा, तन्नै कदे भक्ति भाव में ध्यान कोन दिया, अर ना तन्नै अपणी बेटी तै संस्कार दिए। तेरे बुरे कर्मां का नतीजा है जो तू आज पड़ी पड़ी सड़न लाग रही है, अर हम लोग कोन लागां तेरे। खामखा ही म्हारै और बीमारी लाग जाएगी, हाँ? ये बेटी, पानी तो सोच ले तू भी, तन्नै माँ चाहिए है या मैं चाहिए? पड़ी रहेगी, मन्नै तो तू चाहिए है, तेरे गेल जिंदगी काटनी है, इस गेल ना। चल, छोड़ इस घर बार नै, कोन्या इसा ढूंढ की जरूरत है। ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै। हाय, तन्नै के हाल बणा राख्या है यो? ये जमा ए मरी समझ ली तन्नै। कम तै कम मेरा मुंह माथा तो फूक देंदी, भेज देंदी किसे नै कि मेरी भाण नै बुला द्यो, मैं बीमार पड़ी हूँ। इसी तो मेरी ममता ना मरी थी। बेबे, मेरे हाथ लगा के बात ना करे। मेरे छुआछूत की बीमारी है अर मैं नहीं चाहती कि वा बीमारी तेरे भी लग गए। हाय कोमल, तू तो न्यू कहती अक सारी फिल्म में गुंडा काचे काटे है, एक्टर आंदे ही तू तो रोण लागी, के बात है? तू उस दिन सही कहवै थी बेबे कि मेरे धोरे पछताण के सिवाय कुछ नहीं बचेगा। और आज देख, के है मेरे धोरे? तू कल भी सही थी, तू आज भी सही है, गलत है तो सिर्फ कोमल। गलत सै ना तू, तो भुगत इब, रोण क्यों लाग रही है? रोण कोनी लाग रही बेबे मैं, मैं तो मेरी देवी समान बेबे तै माफी मांगण लाग रही हूँ। कोमल, कसूर तेरा भी कोनी। ये दुनिया की चकाचौंध के आगे ना सही गलत का तन्नै बेरा ही कोनी लाग्या। तन्नै वो ही देख्या जो तेरे मन नै दिखाया है। तन्नै तेरी आंख कबूतर की ढाल बांध राखी थी। इज्जत औरत का सबतै बड़ा गहना हो है, अर वा तन्नै दूसरे के हाथ में दे दी, तेरे गेल तो बणनी ही थी या। अर रही बात तेरी बेटी की, जो तन्नै छोड़ के चली गई, न्यू कहा करें, देखै बाप घर अर रुसाई बरतै आप घर, वा भी तेरी ए पैड़ा पर चालै थी। जिस तरह तन्नै ऐश करी, न्यू तेरी बेटी करेगी, वा तेरे तै कम कोन्या। मनुष्य नै अपणे कर्मां का फल इसे जन्म में भुगतणा पड़ै है। भुगत इब खाट में पड़ी। बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। जिद आवे बुढ़ापा तू पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। मैं न्यू कहूँ था, जब तू कह दे तो मैं मौसी नै घर नै ले आऊँ। या तो अच्छी बात सै स्याणा, उड़ै उनकी देखभाल भी ना होगी, बीमार भी हो रही है, ले आओ घर नै। देख, मन्नै तेरे तै पूछी थी अर तन्नै सही जवाब दिया, या ही उम्मीद थी। माँ रोले तो नहीं करेगी? माँ नै समझा लेंगे, और सै तो अपणा परिवार, और अपणा के अपणे काम आया करै। न्यू कहा करै बड्डा स्याणा माणस, अपणा धूप में गेरेगा तो छां में भी वही लाऊगा। और उसकी बेटी भी ना छोड़ के भाजगी, और उसकी खराब मट्टी हो रही है। या बात सच्चाई होगी आज। हम आए थे भोग भोगणे, भोगों ने हमको भोग लिया। खाट में सड़न लाग रही है, नरक बन रही है उसकी जिंदगी। उसने अपणा कर्म कर लिया, इब अपणा कर्तव्य है उसकी सेवा पाणी करणा। आप लिया हो जाएगा। के कह था? क्यां ती बुलाया हूँ? कहूँ के था, वो तेरी सेटिंग बीमार हो रही है, उसनै संभालदा क्यां तै कोनी? अरे कुण सी सेटिंग की बात कर रहा सै? भिवानी आली, रोहतक आली, अक रेवाड़ी आली? ओ भाई डट, आड़ै आ जा उल्टा। गाम की बात करूँ हूँ, जिसके लिए तेरा नाम जुड़ रहा है, कोमल, वा बीमार हो रही है, जाके संभाल ले उसनै। अरे जा नहीं तो, इसी बात करण लाग रहा सै। मैं उन्नै पैसे दिया करता, वा मेरा टाइम पास कर दिया करती। इब मेरे लखै वा चाहे बीमार हो, चाहे मरो, अपणा कोई लागा देगा कोन्या उस गेला। कसूता आदमी है भाई, जै इसी सेटिंग मेरी होंदी, मैं तो उसका सड़्या ती साथ देंदा। अरे डट जाओ प्रेम के पुजारी, ये सेटिंग वेटिंग कुछ ना होती। 10-15 दिन खेलण का सामान होया करे, खेल ले पाछै अपणे दूसरी ढूंढ लियो। ठीक सै भाई। जब तेरी सेटिंग ना होती, यो दिमाग रखे जाते। माँ की जाई रोवे मतन्या, आँख्यां ते आंसू चोवे मतन्या। मौसी, के देखण लाग रही है? के याद आ गया? आज मन्नै नू एहसास होवै है, मैं नरक में तै लिकड़ कै नै अर अपणे घर नै आ गई। चल मौसी, घणी टेंशन नहीं लिया कर, आजा। माए, ए माँ। पवन, आड़ै क्यों ले आया इसनै? तो और कित जागी, इसका घर कोनी? फिर रहा घर इसकै, उड़ै ऐश करेगी, आड़ै के करेगी बेटा, ये कच्चे ढूंढां में? इसका काम के कोनी ये? तेरे संस्कार तो कोनी ये, तेरी माँ जाई भाण सै, नू किस तरह तड़पती छोड़ दूं? बेटा, मन्नै तू आड़ै क्यों ल्याया? मेरे कर्म ही इसे सै कि मैं तड़प तड़प के मर जाऊं। बेटा, एक ओड़ नै तो तेरी मौसी खड़ी है अर एक ओड़ नै तेरी माँ। कै तो इस घर में या रहवैगी अर कै मैं। तू बता, इब कौन सी नै चुनेगा? माँ, तेरे देवड़े संस्कार सैं अर गीता में भगवान कृष्ण का उपदेश। श्री कृष्ण भगवान नै नू कही थी, जड़ै तू उलझन में फंस जा ना, उड़ै धर्म अर अधर्म देख लिए। तो मेरा धर्म नू कहै है, मन्नै मेरी मौसी का साथ देणा चाहिए। ये मर्जी तेरी है, तू आड़ै रहवै या ना रहवै। बेटा, मैं तो तेरी परीक्षा ल्यूं थी, अर जो पूरी जिंदगी मन्नै विधवा रह के काट दी ना, आज वा मेरी तपस्या पूरी होगी। मैं खुश हूँ आज मेरे बेटे तै। चल मौसी, जे मेरी जान चली जियो, फिर तेरा इलाज करावांगे, अर तैं ठीक होगी। हाँ बेबे, तेरा बेटा रहा, सेवा करनी है तेरी। चल। बस हाथ ना जोड़े मौसी, चल तू, आजा। ले चल बेटी, चल भीतर। चल। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी और हम उम्मीद करां कि थारे समझ में भी आ गई होगी। वैसे तो हमने बनांदे बड़ी शर्म आवै थी, क्योंकि इसमें जो सीन दर्शाए गए हैं वो थोड़े, देखो, म्हारी नज़र में गलत थे, लेकिन हम हर वीडियो में बतावां हां, कलाकार एक आईना होवै है, जो समाज में दिखै है ना, उसने दिखाण की कोशिश करै। ये कई औरत कह दे है और अपना समाज भी कह दे है कि या विधवा होगी, इसकी मजबूरी है बेचारी, किसे का सहारा लेगी। वो गलत है। जो सहारा लिया गया है, वैसे कलाकार अच्छी है, इसने जो रोल प्ले किया है, सहारा, के पीसे कमाण का यो तरीका है के? आप मेहनत करो, प्रभु में ध्यान करो, मन को शांति मिलेगी। क्योंकि भक्ति भाव से ही आदमी अपने जो मन के विचार हैं ना, उनको बदल सके। बिल्कुल। और वो सहारा भी देख्या जा है, इस तरह इसने तो इसका लिया गलत तरीका तै, अर एक हनुमान देण लाग रहा है उसने सहारा पिंकी ने अच्छा तरीका तै। तो वो चीज देखो भाई, गलत मत चालो। अगर थम गलत चालोगे तो थारी औलाद भी गलत चालेगी, क्योंकि न्यू कहा करै, करै आप घर और सीखै बाप घर। वो पंडित जी का एक बोल है कि लाख 84 खत्म हुई ना, बीत कलप युग चार गए, नाक में दम आ लिया करें थे, हम मरते मरते हार गए। कहीं अंडे से पैदा होए, कहीं पैदा होए पसीने से, कहीं जल में हम डूब मरे, कहीं उम्र कटी जल पीने से, और कहीं खाट में हम सड़ के मरे, और कहीं उम्र कटी जीने से। मतलब इस तरह, मतलब मरी गए, जी गए, मतलब कहने का यो ऐसा है, क्योंकि हम भी बोलते बोलते थक लिया। हाँ, आप जो आड़ै करोगे ना, आड़ै भुगतोगे, इस तरह इसने भुगत्या है। बाकी भाई, थारे स्टोरी समझ में आ गई होगी। जय हरियाणा, जय भारत।